ઇન્ડિયન સ્ટ્રોક એસોસિએશને મિશન બ્રેઇન એટેકનું અમદાવાદ ચેપ્ટર શરૂ કર્યું સામાન્ય જનતાને ચિકિત્સોત્સવમાં જાગૃતિ એક્યુટ ક્રોનિક કેર અને રિહેબિલિટેશન સપોર્ટ પર ધ્યાન કેન્દ્રિત કરવું સ્ટ્રોકના દર્દીઓની ઝડપી રિકવરી માટે માસ્ટર સ્ટ્રોક કેર ઇન્ડિયન સ્ટ્રોક એસોસિએશને બારમી મેના રોજ વારાણસીમાં મિશન બ્રેઇન એટેક શરૂ કર્યું છે ભારતમાં સ્ટ્રોક સ્ટ્રોક અંગે જાગૃતિ લાવવા માટે વધારવા માટે એક अनोखी पहल છે ઈચવન ટીચવન શીર્ષકવાળી ઝુંબેશ સમગ્ર ભારતમાં સ્ટ્રોકની ઘટનાઓમાં ચિંતાજનક વધારો દર્શાવે છે આ ઉપરાંત તે સ્ટ્રોક વિશે જાગૃતિ લાવવાનું કેટલું મહત્વ છે તે દર્શાવે છે સ્ટ્રોક થ્રોમ્બોલિસિસ અને मैकेनिकल थ्रोम्बो एक पीड़ित દર્ディオമാർ આપકા સવાલ યે હૈ કી સ્ટ્રોક ઇન યંગ ક્યુ હો રહા હૈ મે આપકો પહેલે તો યે બતા દું કી અનફોર્ચ્યુનેટલી हिंदुस्तान में दूसरी दुनिया के कंपेयर करते हुए स्ट्रोक जो है वो दस साल पहले हो रहा है तो अगर वेस्ट में स्ट्रोक पचास और साठ साल की उम्र में आ रहा है तो हिंदुस्तान में चालीस से पचास साल की उम्र में स्ट्रोक हो रहा है और हमारे यहाँ कई सारे पेशेंट है जो चालीस के नीचे तीस साल में भी स्ट्रोक हो रहे हैं तो स्ट्रोक का प्रिडोमिनेटली क्या कारण है इसका कारण दो हो सकता है एक तो हार्ट में अगर इरेगुलर बीट हो या होल हो तो उसकी वजह से भी स्ट्रोक आ सकता है लेकिन सबसे इंपॉर्टेंट कारण है स्मोकिंग, फूड फूड, जो आज हम सब लोग, food, सब लोग लोग फास्ट बर्गर, स्मोकिंगडोनल्ड यहाँ पर खाना खाते हैं फ्रेश फ्रूट वेजिटेबल के ऊपर ध्यान नहीं है रेगुलर एक्सरसाइज नहीं है लोगों की हाई कोलेस्ट्रॉल है ओबिसिटी है तो ये जो है, अपनी लाइफ स्टाइल है उसकी वजह से और स्मोकिंग अल्कोहल टबैको इनकी वजह से स्ट्रोक की इंसिडेंस बढ़ रही है जो प्रश्न मुझसे पूछा गया है मैं सेक्रेटरी ऑफ इंडियन स्ट्रोक एसोसिएशन का मैं डॉक्टर अरविंद हूं जो प्रश्न पूछा गया है कि भारत में जो आंकड़े हैं जो मिशन ब्रेन अटैक के बारे में हमारे प्रेसिडेंट डॉक्टर निर्मल सूर्य ने बताया कि वो बहुत ही ऐसे हैं कि जिनको देख के लगता है कि हमें अवेयरनेस बढ़ाने की बहुत जरूरत है अगर आप जो दवाई के बारे में पूछे क्लॉड बस्टर ड्रग जो दी जाती है वो लेस देन वन परसेंट अक्रॉस इंडिया दे पाते हैं जबकि इतनी सारी स्कीम्स चल रही हैं, इतना सारा सब कुछ गवर्नमेंट उसको फ्री कर रही है तो भी पेशेंट नहीं पहुंच पाते हैं दो दवाइयां आने के बावजूद भी पूरे देश में जहाँ की वन पॉइंट टू बिलियन से भी ज्यादा लोग हैं केवल सत्ताइस हजार थ्रम्बॉलिसिस होते हैं और अगर आप स्ट्रोक देखें तो उस हिसाब से मिनिमम पच्चीस लाख से ऊपर थ्रोबॉलिस होने चाहिए છે ગુજરાતમાં એક્ઝેક્ટ આંકડા ઉપલબ્ધ નથી પરંતુ અંદાજ પ્રમાણે આશરે ટુ ફોર્ટી ટુ ટુ ફિફ્ટી જેટલા બસો ચાલીસ થી બસો પચાસ સ્ટ્રોક પર ડે થાય છે એટલે કે કલાકમાં આશરે સ્ટ્રોક દર છ મિનિટે એક સ્ટ્રોક થાય છે એક થમ્બરૂલ એવો છે કે તેત્રીસ ટકા સ્ટ્રોક છે એક પરમન્ટલી ડિસેબલ થઈ જાય છે મને દસ થી પંદર ટકાનું મૃત્યુ થાય છે